काय ना वारो इलो आणि वरते उडली रे हा कापेच वयर गेली होय आणि वाऱ्यान गेली आणि काय ना वाऱ्यान गेली रे कापे तेका मी एखादी बात खाली तांदून घालले वाऱ्यान उडली ना वारो कसलो उजो भेटलो ना मी इतके बघून गेले वाऱ्यान वरते उडल्या बरोबर मी धावले करा सांगू हे का इतकं दोन कलर ते वायरीक लागली रे वरते गेली वाऱ्यान ही ही बाई ही कापेल आणि काय नाही जाऊ कोणाक काय जाऊ ना उगीच तिथे देवाच्या नावावर त्या सायडीक जागा पडले इका करंट असलो आणि उजो पेटलो सायडीक उजो पेटलो मागीर बद्दी तुटली आणि हांगा पडली बाहेर गर्दी असली बाजारात 2 सेकंदान हांव तितले हांव पेटले हांव हेवटेन गिरायक दिलं म्हाका येयले पण गर्दी असली गर्दी आसली फक्त कापे तेंच्या अडकले म्हणून हे आलं हय हय कापीत ती व्हडली वयर आनी हेका वायरीक घुसपाटली खालच्या बुजवारा जावपाचें ते म्हणजे आयकना ती बाय अशी आपूण सांबाळून बांदून कोणाक कितें जमना ना ना जावना मागीर बेगीन हे केले हय ते रोखडे येयले आं पुणून लायटीक